जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के न्यू व्लॉग में। अउ आज मैं आ गया हूँ बारी, का करे ल तेला तो आप मन जानतेच हो, लेकिन नहीं, आज मैं हा भाजी पाला टोरे ल नहीं आया। आज हमन आहन धान के थरहा छीते बर। ओ देख सकथव, हमर माँ मन ह चालू कर रहे नाने हो। अब एक बोरी, मतलब पाँच बोरी डालबोन कहाथे, खंगे एक बोरी संगवारी हो, तो एक बोरी फिर से मैं नाने ल जात हूँ। ओकर बाद आप मन ला स्पेशल से दिखात हूँ कि कैसे बोथे तेला हमर बारी में, ठीक है। तो वीडियो में बने रहो, फटाक से जात हूँ धान आने बर फटाक से। अउ जात जात मोर बाबू बर थोकन एहे टोर लेथव, चिरई जाम खाए बर दे दे, पाक गे हल्का हल्का, तो फिर एला टोर लेथव फटाक से, फिर जाहूँ घर, गट्टा नानहूँ, फिर आप मन ला देखात हूँ, तो बने रहो वीडियो में। ए देहा पाछू पाछू गिना मोला दे, देखा देखा के मैं खाऊँ कि संगवारी। ए जतना का नाने संगवारी हो, जस्ट टोरने वाला रहे हो, तार माँ चिल्ला दे, घाम हुआ था, तोला चिरई जाम सूझे, जा बाद में टोरबे की के। तो संगवारी हो देखा थे, अरे यार, ओकर बर नाने हो बाबू बर। देख खबड़ी है, देखा था संगवारी हो, नहाए वहाए नहीं हो, सब लगा दे जेल धर, और बाबू भी देबे उठी था। ठीक है, तो संगवारी हो, टाइम नहीं करन, वाकई में बहुत ही घाम हो गया, तो मैं धान ला फट से लेगा था, फिर वहाँ दिखाऊंगा अपन, वीडियो में बने रहो फटाक से। मत बने रहो। अब ब्रश नहीं करे, ब्रश नहीं करे। बस सुबह उठ के ब्रश कर लेता हूँ। वही जाना था, ब्रश नहीं करे। तो संगवारी हो, मिलता है एकर सन, अभी गोठ बात नहीं करन, अभी टाइम नहीं है गोठ बात के, तो आप जल्दी चलते हैं। हो, ए दे अंदर के निकालना है यार एक बोरी, तो ले मैं रख देता हूँ फटाक से। चल, चल, ले पार कर तो। मैं हाँ करूँ, ते हाँ करूँ। सुबह का जब चार बोरी ट्रैक्टर में रखे हो नहीं लेगे बर, तो यही उठाने से कभी। तो कौन से मन उठा देता, मोला काबर के उठा डर मैं अकेला उठा यार, काय करूँ? ले तू उठा के दिखा अभी। अभी हटाऊँ, ये मतलब हटा के दिखाऊँ मैं ऐसा। हटा के बोल, उठा के दिखाबे, मैं हाँ, उठा के दिखाऊँ। अच्छा ना, ले ना देखा। संगवारी, वीडियो बने रहा, जल्दी कुछ जाबो, घाम लगे, जल्दी बहुत भूख लगे। ये खा लीजिएगा। काय खा? चिरई जाम। देख सकथो, मैं धान ला नान के भर रहा हूँ अकेला। अब ये खड़े खड़े ते में इतना मासा दिखा। मैं अलाए लगे हूँ, सरी मारत हस। एक साइड में धर रहा हूँ, एक साइड लते धर रहा हूँ। हाँ, तो नान के मैं तो रखी हूँ, तो एद में जाता संगवारी अकेला थेमे आओ, ये खड़े ही में दिखा अटियावत। नाक खोरे बर गतर नहीं चलत हे। तो संगवारी में एकर थन बहस बाद में नहीं करम, एकर थन कचक कचक नहीं करम, मैं सीधा निकलत हूँ, सीधा बारी तो जान दे, तोला कौन मना करे हे? जाता हूँ संगवारी, कहाँ कहाँ एकर कचर कचर कर। तो जाना तक एकर काय वीडियो बना। हाँ, हो जाता संगवारी। ले। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ, एद मार हरा थी धान ला। ए दे छोकरी के उल्ला थे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया रे, भारत माँ के रतन बेटा बढ़िया गा, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया गा। माँ से गोठ बात करते हैं ना, अब थरहा आगे तब माँ तोला कैसे लागत? अभी तो धान भर ला छीते हन, तब का बतावन कैसे लागत तेन ला। लेकिन 4 महीना खेती के खुशी से धान ला छीतत हन। पसीना तो बहुत हो गए हो, पोछे कैसे नहीं? त काम करत हन त पसीना होबे करी। ऐसे, संगवारी हो, चलो अब मैं गिल्ला हूँ, दिख रहा। थरहा देवा के बाद एला देख सकता हो, ए हरे पेड़ के ढेखरा बोलथे एला, काटे हन डारा। अब एला ऐसे घिल्लात हव, एदे जो थरहा हे बोआए ना, एदे खेत, एदे एमन में मोला पूरा घिल्लाना है। अब एकर एला काबर घिल्ला जाथे, काबर कि जो धान हे ना, वो धान मन हल्का हल्का तोपाए, अउ प्लस चिड़िया मन ह बिन देथे, पूरा बैठ जाथे खाए बर, तेकर से थोड़ा अउ मिट्टी में दब जही त थोड़ा जल्दी उही, ओकर कारण से करथे संगवारी हो, हालत खराब हो जही से लागथे। अब ये शुरू वाले, ये शुरू वाला घिल्लात हे, शुरू वाला। मैं का बोलूं? मोर भाई हो, देख सकते हो, मोर माँ धरी कैमरा ला, अब मोला पूरा नांगर फांदे ना बोल। कुछ मेहनत भी करना चाहिए। संगवारी पूरा हालत खराब हो गया। तो संगवारी हो, देख सकते हो, जल्दी चलो। पूरा खा गया यार। संगवारी अपन कैमरा में पूरा खराब हो गया। देख सकते हो। और ये दे पापा भी देख सकते हो, पापा भी करे लगा था धान छिता के, नीचे थे तो तक छिता थे नीचे। हाँ, वो में निकाल के फिर पाइप ला भी लगा देन। अब पूरा मतलब कि सब वो काम हो चुके हे। अब बस खाली पानी बस ओमे ला जोड़बो न दे। मैं नहाहूँ, नहाए नहीं हूँ यार, जाथों नहाहूँ, त फिर ओमे ला जोड़बो। तेकर बाद फिर चलहूँ मैं घर, बनाए बर भुला गे रहूँ, तो वीडियो में बने रहा संगवारी। अब काय बने रहो संगवारी, बस आज की वीडियो यहाँ तक यार, छोटे से वीडियो रहिस हे। अच्छा लगथे तो कमेंट करे करो, आप मन कमेंट करते हो तो अच्छा लगथे। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, ये लास्ट हो गई। अरे, कमर मन पिराय ल संगवारी हो बहुत ही। का बताओं, काय धूप भी बहुत है, तेकर वजह से संगवारी हो मेहनत तो काफ़ी है खेत खाते। भले हमन रहे कि मजबूरी नहीं समझन, पैसा ला इसने उड़ाथन, लेकिन मेहनत जब करबे तब पता चल जाथे। अब संगवारी हो, ये बोर भी चालू हो गए। अब मैं नहाऊँ फट से, फिर घर जाबो। तो आज की वीडियो ये रहिस हे, इसने बोहन दे वाला खेत बस बाचे है। एमा मतलब जब अभी कुछ हड़ताल वड़ताल चलत हे, जो बीजहा ले हन मतलब सोसाइटी वाला मिलथे तेमा, तो फिर नहीं मिले त एमा नहीं बोअन, एमा भी अभी थरा देबो। अब पूरा अतना म लगथे रोपा लगही, तो अपन वीडियो में तो देखिए वैसने बोथन हमन ह। अब अपन के साइड कैसे बोथे, अपन कमेंट करके जरूर बताहू। त ये वीडियो में बस यहाँ तक संगवारी हो, तब तक के लिए जय मया बनाए रहू। कल के वीडियो अच्छा लगा, अब वीडियो आही तेन बहुत ही अच्छा वाला आही, आप मन ला देखे ल मिलही। तो तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।